राम राम सा। आज आपने एक बहुत बढ़िया कहानी सुणाऊं, एक पुजारी री और एक ठग री। तो ठग बो किकर पुजारी ने ठगे ने किकर वो पाछो पुजारी विन ठग ने ठगे। जिनी मैं बात केऊं तो बहुत बढ़िया ज्ञान री बात है, पूरी हुणोला तो आपने ध्यान पड़ेला, लास्ट में आपने सारांश मिलेला। तो वो एक छोटो गांव हो। एक गांव हो जठे एक रेवे ठग। ठग। और एक पुजारी। पुजारी रेवे है। मिंदर में पुजारी रेवे। हाँ। तो वो पुजारी केड़ो हो के संत महात्मा बणायोड़ो। ओहो। तो गांव रा काई कियो के भाई ओ तो नी संत महात्मा है। है। जको इने पुजारी ने अठे राख लेवो। मिंदर में राख दो के। अच्छा। जण भाई काई करियो के भाई ने पुजारी ने कियो भाई गांव रा भेळा करन के हुण भाई, हाँ। तू तो नी संत महात्मा है। है। तू इन्नी वेंटी मिंदर में रे जा। तो कियो रे जाऊं। हाँ। तो वो यूं करता करता वो पुजारी काई एक दिन हिनान करन जावे। जावे है। ओ पाड़े समद भरियो। उनमें हिनान करने जाता रियो है। जावे न ठग कियो रे के पुजारी रेवे हरदम मिंदर में। हाँ, हाँ। तो पुजारी कने पया है कटे? है सा। जको नी है नी, हाँ। तो आपां नी जणी रोजीना हेंगां ने ठगां। ठगां, हाँ। आज तो पुजारी ने ठगणा है। ठगणा है पुजारी ने। तो वो ठग हालियो घरूं। अच्छा। ठग जावे न बेता बेता यूं झाड़े में ओटा उबा रिया। हाँ। हवा न तो वो पुजारी सा गया। अच्छा। हिनान करने, हाँ। संत महात्मा। अच्छा। एने वो जान पेड़ रे ओटे लुकगो। गयो लुकगो। वो ध्यान राखे के कणा कपड़ा खोले, कणा मेले, पुजारी कटे पयो राखे, कटे टको अच्छा, राखे। ध्यान राखे है। बराबर ध्यान राखे। तो यूं बू जान बो देखे पेड़ रे कने तो वो संत महात्मा नी, हाँ। कपड़ा खोलिया, तो बे पया गिणिया बू। गिणिया है। तो पया किता आना, 2 आना, कासा ही बे 20 रुपया नड़ा भेळा येड़ा। अच्छा। तो पुराने टाइम में बू बे कम कोनी हा। घणा ही है। बे अन्ना आप। अच्छा। तो बू बे यूं गिण 20 रुपया न बे आपरे जेब में घाल लिया है। जेब में घालिया बू न बो ठग देखे। हाँ। ठग कियो रे हिनान करने बड़ी समुद में बावजी। अच्छा। जिते आरा गाबा लेना पतो जाता रेवां। आपां जाता रेवां। हाँ। तो बू पुराने टेम री बात है हो। बात है सा। जण काई करियो के बे मई महाराज तो आपरा गाबा खोल दिया। खोल दिया। एन समुद में बड़े गया है। तो वो कमीज पड़िया, कमीज रे जेब रे मायने पया। पया है। तो वो ठग आयो बू न के एकदम बारे बावजी री निजर पड़ गई है माथे। पुजारी री निजर पड़ी न कियो रे, अच्छा। काई करे भाई? हाँ, काई करे है? के थारा कपड़ा पड़िया धरती माथे। ओहो, हवड़ मेलूं। जको मैं लेन बेहूं, थे हिनान करो नी। अच्छा। जिते मारे कन राखूं। खोळे में। एन पछे थे पाछा आवो बारे जण थाने दे देऊं। के नी, नी, थने मैं हेंग ओळखूं। ओळखूं हूँ। के क्यों, मने क्यों नी, काई है मारे? हाँ। के भाई तू ठग है के। ठग है। थामा केवे थारो नाम काई है? हाँ। के मारो नाम बिरजू है। ओहो। के जण हेंग गांव ने ठा है के बिरजू आगा हाँ, हाँ। रेजो। रेजो। जको थे तो ठग हो के। ठग हो। एन बू जण कियो के मारा कपड़ा हेटा मेल दे। मेल दे नीचे। मारा नीचे मेल। हाँ। जण बिने ठा ही के भाई, हमें तो ले जाऊं दे कोनी अपन। कोनी ले जाऊं दे। तो कियो, मैं तो ठगपणा छोड़ दिया। छोड़ दिया कदे ही। मैं तो कदे ही छोड़ दिया। हाँ सा। एन मैं तो आपरा कपड़ा लेन मारे खोळा में बेहूं, कोई मारे कलक जड़े तो। हाँ, हाँ। मारी काया रो कोई मोक्ष हुवे तो। हाँ, संतां रा लेन बेहूं। संतां रा लेन बेहूं। हाँ सा। के नी मारा नी बेवणा। नी बेवणो। तो बू पुजारी जको हिनान करियो, नी करियो। हाँ, हाँ। नाटोड़ा पाछा आया। आया। बे पया में लोभ में पजियाड़ा। पजियाड़ा है। बे पाछा आया बू न आन कपड़ा ले लिया। अच्छा। कपड़ा लिया न बे कपड़ा लेन बैठा पुजारी जी न वो ठग जको वो ठगने वास्ते वो एक पाड़े बळ जातो रियो है। जंगल झाड़िया में जावे। हाँ। तो वो बू फिर फिरा, वो कियो निंगे राखां के रिपिया कट घाली के। कट घाली। तो वो एक पेड़ हो भळे। हाँ। उठे आन उबो रे। उबो है। तो बे रिपिया पया टका गिण बू। अच्छा। एन मोटी मोटी जटा बधाईड़ी। ओहो। जटा में बे रिपिया घाल लिया है जटा में। जटा में वो पुजारी कियो के मैं इने ठग ने ठा पड़गी। पड़गी। ठग रिपिया मारे कन छोड़े कोनी। कोनी जण जटा में घालो। आपां जटा में घाल देवो। जको नी तो के इने हाथ आवे। अब कोनी आवे से। ए नी कोई बात। बात। जको बूटे फिर फिरान बू जाए मारे मिंदर में। हाँ। एन इण ठग ने नेचो वे कोनी। कोनी वे। वो तो दिन बदियो नी ने मार आई मिंदर में। आई। तो बू बे पया टका गिण, हाँ, बे 20 रुपया, हाँ, एन बारले जटा में घाल लिया। घाल दिया। बारले जटा में घालिया, बुन बो ठग देखे। हाँ। के अरे भला भगवान, ठग तो मैं घणो ही। मैं पर वो ऊपरला ठग। मारूं ही ऊपरला के। ए मरा ठग है। ए मराज तो मारूं ही ऊपरला। हाँ। ए तो ठगावे कोनी, पण रिपिया तो मैं ले नी रेऊं। रेऊं। कुण के? बो ठग के। हाँ। रिपिया छोड़ूं नी के। नी छोड़ूं। तो बू यूं करता करता बे पुजारी जी गी परा आपरे मिंदर में। मिंदर में। ठग आपरे घर जातो रियो है। जण ठग कियो, माथा मूं तो रिपिया काढण दे कोनी। काढण दे कोनी। आपां जावो नितरो जो सेवा करो आणी। ओहो। तो लुगाई जान कियो, हुणे, नाम लुगाई सुशीला बू। सुशीला। के हुणे सुशीला। हाँ। कियो काई पतिव्रता? हाँ। के काई काई है, 20 रुपया है के। है, है। ओहो, टाबरां रा बाप, जणा जिंदगी अपारी पूरी पार है। जाई। 20 रुपया के? हाँ, 20 रुपया। 20 रुपया। भाई, जटे मैं ठगपणो करूं, जाऊं, दाड़ो दौड़ूं, कटे तो रुपयो 2 रुपयो हाथ आवे। आवे है। एन महाराज कने थोड़ा घणा 20 रुपया। हाँ सा। जण कियो जावो के? जाओ, लाओ। के यूं तो बे ठगवण आळा कोनी। हाँ, हाँ। बे मारे माथे बांधे जेड़ा है। ये तो है। के जणा? हाँ। के जणा काई मारे उपाय में पया कढाऊं बे। कढाऊं। काई उपाय करो? हाँ सा। के तू हाका मती कर, मैं लाऊं फल फ्रूट। ओहो। तो आना बरिया रा घणा ही फल फ्रूट, हाँ, आई जो छाड़ूं। जो बे रोजीना मिंदर में छाड़ूं, रोजीना संत महात्मा ने जिमाऊं। जिमाऊं। के बू बे तो ठागो रचयो बो ठग। हाँ सा। बो तो आपरे धान रा ही बू आगे घणे फल फ्रूट आवता। देवता। एक मुट्ठी धान ले जाता, हाँ। इतना फल फ्रूट आवता। घणे आवता। तो वो कणे तो वो धान लेन जा, हाँ। कणे आनो दो आनो ले जान, बे फल फ्रूट ला, लावे। छबली भर। ओहो। एन वो तो सीधो जावे मिंदर में। मिंदर में। मिंदर में जावे ने संत महात्मा देख के रे के इतो ठग कीकर हुदरियो? हुदरियो है। कियो भाई, तू तो ठगपणा करतो नी तो क्यों हुदरियो? हाँ। के भाई, मैं आपने देख्या गुरु, एड़ा गुरु देखी कोनी कठे। हाँ, जणे छोड़ियो हूँ। जणा मैं तो मारो ठगपणो छोड़ दियो। था तो के इत्ता खुद ही के, हाँ, संत महात्मा, हाँ, देवता री पूजा री करो, पूजा करो, हाँ। थे जे कोई घरे बुलावे किने तो आप कथा बांचने जाओ। बांचने जाओ हो। जको मैं तो खुद ही थाणो के चेलो बणूं। चेलो बणूं। है के मैं तो थारो चेलो। पक्को चेलो बणूं। जण कियो भाई थू थार घर गिस्ती है, चेलो बणनो कोई बात। हाँ। एन थू अठे आबो कर, मैं प्रवचन लेऊं जको लेबो कर। लेबो कर। तो काई कियो, हाँ, के भाई पहला यूं नी, थे मारे घरे हालो के। घरे हालो। जको 7 दिन मारे घरे कथा बाचो। बाचो। हाँ। जण कियो बिने ठा पड़गी रे, हाँ, संत महात्मा ने, के वो ठगड़ो मन ठगी। ठगी। जण ठग काई कियो, हाँ, के भाई मारे तो परण है, मैं हालूं कोनी, महीनो भरियो किनी घरे। ओहो, महाराज कियो। महाराज कियो, जिते लार छोड़ दे जाणे। हाँ। के मैं तो महीनो भरियो किनी घरे हालूं कोई नी हालूं। तो वो ठग कियो, के इन बाई ने ले जावणा मारे घरे। ओहो। पुजारी ने। हाँ। एन ए रुपया लेणा है। लेणा है। तो रात होता बू बा नींद आवे कोई। कोनी नींद आवे। ठग ने नींद नी आवे रात होता। हाँ। तो वो यूं करता करता हमें वो नित रोज ले जावे, फल फ्रूट ले जावे, हाँ। बावजी रे फू काढ़ देवे, काढ़े। मटकी धोन भर देवे, हाँ। एन बावजी रे अटी अटी बिकरो मेट देवे, हाँ। एन नित रो सेवा पूजा करना हरू है। गो है। तो कियो रे, इतो तू चेलो भगत। भगत। तो कियो के मैं तो सब छोड़ दिया ठगणा। हाँ। एन थे मारे घरे हालो। हालो। एन मारे घरे हाल 7 दिन कथा बाचो नी। हाँ। जण मारो घर सुध है। जाई। एन मैं गांव रा ने हेंगा ने भेळा करूं। हाँ। छा पाणी पाऊं, मारे हंज आई जड़ा। हाँ। तो मारो हगळो बो पयो कमायोड़ो नी, बो ठगपणो लाई नी मैं। वो हेंग मारो बिले लगाऊं के मैं तो हेंग। हाँ। तो महाराज बू बेल लाई जाणियो के वाजणो तो सही है गो। सही है गो। ओ तो हुदर। हाँ, हुदर गो। ठग हुदर गो जणा मैं हालणो ही जे के। हालणो है। तो बू बे उठू भीर या झोली झंडा ले। वाह। जावे ने बो ठग जको पूरा गांव में बू हगले फेर फेरन कह दियो। ओहो। पूरा गांव में कियो भाई मारे घर आया महाराज। महाराज। मैं तो कथा कराऊं के। अच्छा। के है मैं कथा कराऊं, बचाऊं। जको थे हेंग हुणने आजो के। हाँ। तो वो कुण नी आवे? आवे। राम जी रो नाम हुवे जठे हेंग आवे। आवे दौड़ दौड़। तो सब मानखो बू भेळो है न आवणो हरू है ये। वो है। हेंग मानखो आवे न 7 दिन तक कथा कराय दी। तो बू सेठ, साहूकार, राजा, महाराजा सब आवणा हरू हेगा। हेगा सा। तो बे सातवें दिन बू कथा करा रिया। रिया है। एन कियो भाई महाराज ने दिखणा देऊ ने। आहो। लुगाई ने कियो दिखणा लेना। हाँ। जको आपां आपां री संतान दिखणा देवां। दिखणा देवां। तो वो हेगला तो घरे गिया परा, लई हुण हुण परबचन। अच्छा। रोटी टुकड़ो जीमा। हाँ। एन के बा लुगाई मांई जान, बा तो ठगो करियो वे दोई जणा। ठगो करियो। मांई गी न जान कियो, हुणो वो टाबरां रा बाप। हाँ। कियो काई? के काई काई आपां रा 20 रुपया कुणी काढ़ लिया है। हैं? के 20 रुपया काढ़ लिया। हाँ। तो संत महात्मा बठूं बी रिया। एने कियो रे के ओ ठगड़ो आपां ने छोड़े कोनी। कोनी छोड़े। पण आपां रे माथा में है, केकर काढ़ी के? काढ़ी। आपां रे तो माथा में 20 रुपया घालेड़ा है। हाँ। केड़ो बजो आयो है। आयो है। तो कियो के भाई मैं तो मारे घरे जाऊं, थे थारे पइया टका निंगे राखजो। करजो। हाँ। के नी, नी, यूं कीकर जावण दूं थाने घरे के? हाँ। थारे मिंदर में कीकर जावण दूं के? मारे घरे तो चोरी हुई है। ओहो। थे न मैं न मारी लुगाई तीन ही जां घर में। चोरी। तीन बिची। तो कियो जणा हमें काई? के मारे न्याव करे जकां ने बुलान लाऊं। लाऊं। ठगड़ो कियो। अच्छा। तो वो अंदर न्याव करे नी, जिने बुलान लेन आई। जाऊं। बुलान लाया। अच्छा। तो वो आन बू सेठ साहूकार हगळा बैठा, मानखो हेंग बैठो, हंगा ने भेळो करियो। करियो। के पाछा हालो भाई, मारे घरे सपता तो बची। बची है। पण मारे घरे चोरी है। गी। तो लोग दुनिया ने ठा है भाई, आपां चोरी करी क्यों, तो राजी राजी आया। आपां तो हालो। एने वो जको ये झूठो ही ठगो करियो है। रचावे। अच्छा। हेंग आन बैठा बू। हाँ। तो आन कियो के भाई थने किन माथे शक है रे? हाँ, जिको बता। वो न्याव करने आलो। हाँ। के भाई मारे घर में मैं, मारी पत्नी। अच्छा। तीजा है महाराज। महाराज। आणो हंबाळो ले। लेवो। के बू हंबाळो लियो न हमें महाराज धूजिया। धूजिया। थर थर धूजे रे भला भगवान, केड़ा जाळ में पजिया। पजिया, हाँ। एन आपां ने ठगड़ो ठगन लेन आई। गो है। हमें की करे? हाँ। तो हंबाळो लियो न रुपयो लादो कोई। अच्छा। रुपया नी लादा। हाँ, हाँ। एन के कियो रे भाई, झूठ क्यों बोले रे थूं घर रा धणी? हाँ। मारे कन तो रुपया ही कोनी। है ही कोनी। महाराज कियो तने सराप देऊं के? सराप देऊं। कियो बावजी, सराप तो पछे देजो। देजो। आपरी जटा हंभळाओ। ओहो, जटा खोलो। जटा दूरो दूरो हंभाळो ले। लियो है। लेवो के? हाँ सा। एने के बू महाराज धूजिया। धूजिया। ओ हो हो हो, केड़ा काम करिया के सराप तो पछे दे देजो। हाँ। पण आपरे जटा हंभाळ। हंभाळ लो पेली। तो वो घर घरा डवाल बैठा। बैठा। बे जान एक एक रूंग तो आगो करे, ज्यों 20 रुपया नीर गा है। एने बू महाराज कियो रे ठगड़ा हाचो ठगियो। हाँ, हाँ। अठे नटां हाँ, तो भूंडो लागे। हाँ, सा। हांकरां तो ही खोटो लागे, नटां तो ही खोटो लागे। खोटो लागे। करां काई? दोनी बातां में। भाई नटां, हाँ। एन केदा मारा है, तो हेंग गांव रा पूछ थे कठूं लाया? कठूं लाया, जटा में कीकर राखो हो? थे जटा में रुपया कीकर राखो हो? थे तो संत महात्मा हो भाई। हाँ, सा। थाने काई लेणो देणो रुपयो? कोई नहीं लेणो देणो। जणा में नटां तो ही खोटा ने हांकरां तो ही खोटा। तो ही खोटा। आ तो चोरी आई। आएगी माथे। तो बू बिन बाने महाराज दुरकार। हाँ, एने उठूं काढ़ दिया है। हगळा गांव रा के एड़ा महाराज काई काम रा। काई काम रा। घर में तो सपता बाचे। हाँ, चोरियां करे। एन दिन बता चोरी करे। देवी है। बापड़ा जी ने तो चोरी कर ली नी। हाँ सा। एन ओ लई इतो खर्चो करियो। करियो है। हम यूं नी जाणे कि वो तो ठग है, वो किने चोरी करे बापड़ो। करे है। तो वो यूं करता करता महाराज तो जाता रिया है। मिंदर में जान करिया रे भला भगवान, केड़ा काम करिया है। करी चोरी दीवी। एने ठगड़ो आपां ने ठग लिया है। हमें रुपया केकर कढावां? कढावां। जणा बो काई करियो ठगड़ो, कियो लुगाई ने जान के हुणे। हाँ। कियो हाँ के महाराज आपां कन रुपया छोड़ने वाला कोनी है। कोनी है। के जणा? हाँ। के ए आए, आज लगान लागता ही रुपया नी छोड़ेला। नी छोड़ेला। के आज लगान लागता ही रुपया नी छोड़े। के जणा? हाँ। के जणा काई, एक ठागो रचावां। रचावां। के किकर? हाँ। के किकर काई, एक पूतलो बणाई ले न मांई आंगणा में हाण दे। हाण दे। एन माथे ओढ़ाई दे, मुंडो किनी मती बताजे। हाँ, हाँ। एन केजे, हाँ, के मारा पति देव तो जाता रिया है। कोई आजा नी तो केजे मरतकाळ मने केन गया। केन गया है। चोखो मुंडो किनी मती बताजे। मती बताजे। कियो हो। अच्छा। तो बू बो ठगड़ो ठागो रचायो। रचायो तो वो रचायो। तो आगले पुराण टेम बू मानखो बापड़ो भोळो पड़तो। भोळो पड़तो। बे केने एड़ो ज्ञान करे के वो पूतलो है। कोनी करे। धोळो बटको ओढ़ाई दियो माथे। हाँ। एने पूतला ने रात भर पटक दियो कड़ो हुकान। ओहो हो। एने बू बे तो आपरे दिन उगो। हाँ। एने ठगणी ठागो रचायो। रचायो है। एन डाडड़ी हरू हुई, बिने कियो थे तो लुक जाओ ऊंडा। लुक जाओ। आपां रुपया नी दां, 20 रुपया कम कोनी है के। कोनी है। आपां रे घणा हजी के, जीवां जिते। हाँ। तो पुराण टेम बू रुपया घणा हसता बे। घणा ही हसता। जणा बो बा ढाढी ने के सेठ साहूकार हुणियो रे के रोवे कीकर है घर में? कांई हुयो भाई? टाबरिया ने कियो जाओ छोरा मोट्यार मोट्यार निंग करने आओ। निंग करने आवे लुगायां ने वे मोट्यार ने कियो के वे तो आज तो जाता बिरजू जी जाता रिया। के बिरजू जी जाता रिया, एड़ा ठागोड़ी जी ठागो रचायोड़ो। अच्छा। के बू हेंग मानखो भेळो हेन आवे ने हाचाणी ओढ़े ओढ़े हुता। एन लुगाई ई माथा फोड़े, लटिया तोड़े, ठागो रचायोड़ी बैठी। बैठी है। तो बू कियो के हलाओ चलो करां। आगा रेवो। हाँ। एन मुंडो देखां। के हाँ, हाँ, म्हारा पतिव्रता केन गिया के हेम बैकुंठ गिया बे तो। हाँ, बे तो 7 दिन कथा करे नी। हाँ। तो बाणी काया मोगस है ये। जको मैं एक नी थाने मुंडो नी बताऊं। नी बताऊं। बे आपरा हिनान हंपड़ो कर, हेंग आपरी चीजां मेल न पछे गिया है। पछे गिया। तो भाई आगे मानखो बू भोळो पड़तो जण कियो भाई सही बात है। हाँ, इतना होशियार है कोनी। इतना होशियार है तो भाई होशियार है ला के। हाँ। बे मरिया जण इतना आपरा हंज उठ करिया, जण आपां केने मुंडो माडे देखां। हाँ, नी देखां। भाई आपरी लुगाई देख लियो। हाँ। आपां रे काई करणो है। हाँ। ले जान बू पूतला ने जळान आई है। तो टाबरिया ने बू बा ठागणी है नी। हाँ। छोटा मोटा टाबरिया कासा ही जका ने कियो रे, थाने पसादी देऊं, चीजां देऊं। हाँ। एन थे जान महाराज ने कियो, 12 दिन बीते पछे कियो। ओहो। के यूं केजो के बे मरगा। मरगा। थाने भाई हंबाळो लियो नी। हाँ। जको धणी मर गया है। कथा करे जको। हाँ सा। तब वो मोटा मोटा टाबर छोटा जान कियो, महाराज पाये लागां, हाँ, महाराज पाये लागां। लागां सा। तो महाराज राजी हुया। हाँ। के आवो भाई। आओ। के काई आवां के थाने मत दियो नी दूनो। दूनो। एन थारो लियो हंबाळो। हंबाळो सा। रिपिया तो थारा कमाई रा। कमाई रा। बे तो फे मरे गया है। हैं, के बे तो मरगा। हाँ सा। एन के राजी है संत महात्मा। ओ नाग डांडी माथे भगवान बैठो। बैठो है, वो केवे महाराज। महाराज केवे, पुजारी। हाँ सा। जको बे मरे गया। गांदो मिटियो बाणो तो के। हाँ। म्हारी आत्मा तो शांत है। ने मैं तो बळूं न बूझूं। बूझूं। मैं बळे 20 रुपया छोड़तो कोई। कोनी छोड़तो। हमें लुगाई जात को काई लेना, वो तो मरगो भाई, म्हारो दुश्मी हो जको तो। हाँ। बू यूं करे ने के बू, बो आधी रात हुई। हाँ। एने बो ठगड़ो ठागो रचा ने गियो। गियो है। ठागो रचा न गियो बू, मिने ठगड़ा ने ठा ही। हाँ। के भळे कटी कटी इनमें रुपया पया टका है संत महात्मा कने। हाँ। तो बू यूं जान बे हुता। हाँ। महाराज। हाँ। एने बो बोलियो ठग। हाँ। के हुता हो के नींद में महाराज? ओहो। के भिड़कन उठिया बू पुजारी जी। वाह। अरे भाई, थू तो काले मरगो नी। हाँ, कीकर आयो हपना में? थू हपना में पाछो कीकर आयो है? भाई, मैं हपना में पाछो आयो। हाँ। थारे कोई रुपया ले लिया। अच्छा। ए, बे रुपया मैं तो दान कर दियो हूँ। थारे कोई हंबाळा ले लिया नी। अच्छा। बे तो मैं घर घर दान कर दिया। कर दिया हो, घर में नी राख्या। मैं तो घर में राख्या कोनी। हैं, बैकुंठ आयो जो मने लेन गीप। हैं? अच्छा। हैं, बैकुंठ मने लेगा धके धर्मराज ही म्हारो लेखो लियो। लेखो लियो है। हैं? राई राई रो तिल तिल रो धके धर्मराज लेखो लियो है पोड़िया में। तो कियो के जणा हमें भाई मैं तो इतना संत महात्मा तपस्या करूं। करूं हूँ। काजू जको म्हारे कने है ही कोनी। है ही कोनी। मने भगवान ले गई कोनी, तो थने इतनी कलवा तो कठूं आई थारे कने। आई है। तो भाई थारे कुन हंबाळो ले रिपियो बेंच दिया मैं हेंगा ने। अच्छा। मैं दान पुण्य कर दे जण भगवान मने है बैकुंठ ले। लेगा। थारे हालणो काई? ओहो। तो कियो म्हारे अटा मटा काई करनो केला घोटणा। हालणो है। मैं तो हाल जाऊं। अच्छा। तो जण थारे कने कितो दान पुण्य है भळे? ओहो। तो कियो दान पुण्य तो म्हारे कने हाल भळे है 10-20 रुपया। भळे है 20 रुपया। हैं? अच्छा। के भळे 20 रुपया। है। तो कियो महाराज थे इता लाया कठूं हो? कठूं लाया बोलो। तो के म्हारू डरजो मती, मैं तो के भगवान रे घरे गियोड़ो जो मैं तो परेस्ता जेड़ो हूँ के। ओहो। जो मैं तो ब्याण लेन उतरियोड़ो ऊबो हूँ। उतरियोड़ो ऊबो हूँ। एक ब्याण हाथ आयोड़ो है। हाँ। म्हारो ब्याण अलग है, थाणो अलग है। अलग अलग है। कियो भाई बाने महाराज ने लिए जो। हाँ सा। जण कियो के बो महाराज कियो म्हारे काई पया टका हूँ करनो है। हाँ, लो। जको म्हारा पया टका तो ए भळे पड़िया के। पड़िया है। एक लाल बटका में। हाँ। एन 10-20 रुपया भळे एक पड़ी पेटी जक में। ओहो। बावजी री लारे पड़ी है पेटी, हाँ। मूर्ति री लारे, ठाकुर जी रे मंदिर में रहता। हाँ। उठे भळे पड़िया। हे। तो बू ठगड़ो राजी है। गो है। तो कियो महाराज, इतना रुपया कठूं लाया आप? कठूं लाया? के भाई मैं रुपया तो लाया। अच्छा। मैं तो खुद ही थार जीवण जीवण ठग ठगन लिया। लिया हूँ। के मैं तो थार जीवण जीवण ठग ठगन लिया हूँ। तो यूं कुण थाने ठग ठगन दिया? ओहो। के भाई थू तो घर घर डाका डाल लिया। डाल लिया। एन ठग ठगन लिया। म्हारे जको सेठ साहूकार आवता ने अठे। अच्छा। कोई टाबरा रे की है तो, कोई रे की है तो, मैं झाड़ा झपटा देतो। अच्छा। एने मैं ये भेळा कर लिया हूँ। भाई तो कियो, संतां, थे रिपिया रो काई करता? भाई मैं रिपिया रो यूं करता के बुढ़ापा रे मांयने परे काम आई। तो बुढ़ापा में थारे कठे काम आई है रिपिया? हाँ। थां तो राम जी री माला फेरो। माला फेरो। कोई रिपिया थारे भेळा बळता? कोनी बळता। कोई हाथे लेन जावता? हाँ सा। थे क्यों ठगपणो करियो हो? ओ हमें थे मने देवो है रिपिया। हाँ सा। जको मैं धके ले जान देऊं धर्मराज जी ने। ना हो, दान करी। जको मैं थाने दान करतो जाऊं धर्मराज जी ने, जको थे नी ब्याण में बैठा रेवो नी। हाँ सा। जण थे ब्याण में बैठा बैठा आजो उठे अधर अधर आन ऊभा रे जाजो। उठे जको पछे हेलो पाड़, धर्मराज जी मारो लेखो ले लो। ले लो सा। जण धर्मराज जी थारो लेखो ले। ले। है के धर्मराज जी थारो लेखो ले ले। हाँ सा। के बू जण के करियो, के करे ले ब्याण में, के यूं तो आंखियां बांधो। बांधो। महाराज ने कियो। हाँ। है के आंखियां बांधो हो। के आंखियां क्यों? हाँ। के तो यूं थे डर जावो। डर जावो। के कीकर डरूं? हाँ। के भाई थाने बाण ब्याण में। हाँ, ऊंचे जाए। तो ब्याण दौड़तो भाई धके जावो कांटा नंगरी आवे। हाँ। धके जावो तो भाटा नंगरी आवे। आवे है। धके जावो नी तो भाई रास भी जेड़ी बोली लगे है। आवेला। हाँ, ठोड़ ठोड़। हेंगो धके जावो नी तो कुत्ता नंगरी आवेला। आवेला। तो थे डर जाओ यूं तो। हाँ। ने ब्याण में बैठा बैठा डरो कोई। पाटा बंधेड़ रे जणे। आंख्यां रे पाटा बंधेड़ रे। अच्छा। तो बू यूं नी जाणे के अपार माई तो ठगड़ो ठगन हाची करे। करे है। तो बू रास भी किनी। हाँ। के एक धर्मजी नाम री बांरी रास भी। ओहो। प्रजापत री। हाँ। बा रास भी जो हबाव पड़ी बापड़ी। पड़ी। गलियां में फिरती। हाँ। एन मन जचती जठी बेई जाती। बे जाती। बिने रास बिने वो पकड़ ठगड़ो लेन आई। आई गो है। बारले पाड़ बांध दी। हाँ। एन बू आंख्यां बांधी महाराज री। महाराज री। आंख्यां बांध। हाँ सा। ले जा रास बी रे माथे बाण दियो। रास बी रे माथे बाणी। हाँ सा। एन कियो हाका मती करजो के। करजो। के जण थे? के मारे तो दूजो ब्याण है। हाँ हो। के थारे? के मारे दूजो ब्याण है, थे धके बेवो। बेवो। थाणू धके मैं बे जाऊं। ठगड़ो केवे। हाँ सा। के बू बिन रास बी रे माथे बाणी। बाणी। जणा धके बा रास भी बेती बेवे। बेवे। एन बा धके जाती बोली। बोली है। तो रास भी बोली, इनमें महाराज जाणियो रे, लई हाचो केवे के वो तो बिरजू। हाँ। आ नंगरी आएगी, रास भी बोले जिकी। आएगी सा। धके जावे बू यूं बेता बेता तो बा रास भी तो आपणी कांटा माई करी बेई। बेई। के पग हुड़ीजे, कणे हाथ हुड़ीजे। ओहो। हमें कांटा नंगरी आय। आएगी है, महाराज जाणे। महाराज जाणे कांटा नंगरी आय। जी। धके जावे ने कुत्ता करे, how, how, how. के हमें कुत्ता नंगरी आई। आई है। रास भी तो बू आपरे घरे आगे ले जा लो बाण दिया है। घरे आगे ऊभी, हाँ, बारे कयोड़ो तो होई जो। होई जो। ठगड़ा रे, हाँ। के हमें हेलो पाड़ जो धर्मराज महाराज जी के। के बू बा रास भी जान आपरे घरे आगे ऊभी रे। जी है। हेंग रात फेरिया तो बे तो हुड़ जण राता लाल हेगा महाराज तो। महाराज तो। तो कियो धर्मराज जी, मैं तो घणो ही इने ब्याण में दुख पायो। पायो हूँ। एन हमें आन मारो थारो लेखो ले। लेवो। हुणो धर्मराज जी, हुणो धर्मराज जी। हाँ सा। के बा पत्नी हुती हुती जागी। जागी है। कियो थाने बारे हेला पाड़े। हेला मारे है। के हैं बारे हेला पाड़े। बू बारे आयो बो। हाँ सा। बारे आ प्रजापत देख के न के रे मारी रास भी माथे थू क्यों चढ़ियो भाई? ओहो। थे तो हो पुजारी। पुजारी। संत महात्मा। हाँ। एने मारी रास भी माथे अन कुण चढ़ाया? चढ़ाया है। एने के बू बे तो नीचा उतरिया ने कियो मारी आंख्यां री पाटी खोलो के। खोलो पहले। पाटी खोले एन धके देखे प्रजापत रो घर। ओहो। एने कियो ए भला भगवान, ठगां ऊपर ठग मिल गयो है। महाराज मन में करे। करे। हाँ, जो कोई रुपया गमाए। दिया, हाँ। केड़ा काम करिया है। करिया, हाचा। एने कितो ठगन मार मायने हो जको कितो बिको करियो है, एन बड़े मने रास भी माथे बाणियो है। बाणियो है। जण पूछ्यो भाई, अपारे गांव रे मायने के भाई बिरजू नाम रो वो ठग है नी। अच्छा। वो मरगो के जीवतो है? जीवतो है। के भाई वो तो कठी मरियो न कोई बात, बे तो धणी लुगाई यूं फिरे देख्या वे तो। ओहो, मौज करे। बे तो मौज करे। अच्छा। एन काले री दिन री बात है, दिन बदिये री। हाँ। जो एक बक्सो लियोड़ा न जाता मिंदर मु। मिंदर में। एन के जाणियो, वो बळियो देख मरियो बिरजू। मारो बक्सो लेन गी पे। गी परो है। तब वो मन में विचार करियो, ए भला भगवान, ठगां ऊपरो ठग मिल गयो है। एड़ी तो किमी नी करनी चाहिए। नी करनी चाहिए। ए बिरजू जबरी मामे करी। करी। तब वो संत महात्मा बण। ओहो। अने पाछो यूं घर घर जावे लेवण वास्ते फेरी। जावे। के निंग करां। अच्छा। एन बू वो तो भगवा बरे ड्रेस पेर। हाँ। एन वो तो आपरो रूप बदल एन जावे। जावे है। जावे एन घर घर फेरी लेवणी किने, बिन तो जाणो बिरजू रे घरे। हाँ। एन जान धके बा पत्नी न वो बिरजू बैठा। बैठा है। एन जान बे संत महात्मा राम राम करिया। करिया राम राम सा। एन के वो बिरजू ओळखियो। हाँ। कियो महाराज राम राम। ओहो। के राम राम, वा रे ठग, वा रे ठग। थारे जेड़ो तो देख्यो न कोई देखूं नगरी में। पण गेला, तने ठगन लेणा ती पइया ले लेणा। अने मारो भूंडो कितो लगायो, तू मने रासबी रे माथे चढ़ायो है। आ तो रात ही, ने हेंग दिन फिरतो मैं तो। तने भूंडो कितो लागतो। एड़ी किमी मती करजे के तू। भूंजे ती थाली करन छोड़ दिया है। तो वो ठग तो ठगीजे। ठग तो ठग, वो छोड़े कोनी। वो ठगपणो छोड़े कोई। हाँ, हाँ। मुंजे एवड़ी वे, आपां बाळ दां, भिंजोई दां, पण बा बट नी जावे। नी जावे। की बात है, तो संत महात्मा घणा ही प्रवचन दे दिया। दे दिया। तो काई यो? काई यो? बीने तो बा दिखे बा माया ही माया। हाँ, चोरी, चोरी दिसे। चोरी, चोरी। दिसे है। जण कियो संत महात्मा कियो, भाई ठगड़ा, थू तो जीतियो। जीतियो, एन थारे आगे मैं हार गई हूँ। पण ए मने शब्द याद आयगा। आयगा। ए चार शब्द मारे काळजे तीर लाग गई है। कोई माया है न कोई बात है, सब राम जी रो नाम। नाम है। जे मैं भाई माया में बळतो, हाँ सा। तो मारे कोई भेळे थोड़ी घालता गांव रा। कोनी घालता। मैं हाथे रिप्या पया थोड़ी लेता आवतो। कोनी ले जावतो। रिप्या पया टका सब अठे रे जाई। मारे तो राम जी रो नाम हार ली। हार ली। हमें ठगड़ा रे थू जाणे ने रिप्या। जाणे है। एने झूठो ही क्यों मरियो? मरियो है। के मैं मरगो, ठगो रचायो। हाँ। तो के यूं महाराज थे रिप्या देता काई? कोनी देता। ई थे नी देता। हाँ, हाँ। जण कियो खाजे पीजे ने मौज करजे, एने मैं तो आज माळा झेल लेऊं। तो बो गुरुजी तो नी उठूं ही गियो जको आपरी तपस्या झेल ले। वो तो तपस्या एड़ी झेली देखी वे, तो कोई पयो के टको केरो ही लालच नी करे। हाँ, हाँ, कुछ। तो बू बे एकदम 12 साल तपस्या करी तो है बैकुंठ गिया सा महाराज। महाराज है बैकुंठ गया। तो बू एड़ी एक बात बणी। बणी सा। तो राम राम सा, ओ वीडियो आपने केड़ोक लागे, लाइक करजो, आगे भी शेयर करजो, कमेंट करन जरूर बताजो सा। इन चैनल माथे आप पहली बार आया हो तो सदस्य जरूर जरूर जुड़जो सा।